ऊंच नीच का ख्याल करया ना। क्या बात है। और मूरख द्रोणाचारी। बहुत अच्छे। और भैया न्यू कहती, इस दुनिया में ना होती देखी नाग हंस की यारी, दुनिया में ना होती देखी काग हंस की यारी। अरे ऊंच नीच का ख्याल करया ना, मूरख द्रोणाचारी, दुनिया में ना होती देखी काग हंस की यारी, दुनिया में ना होती देखी काग हंस की यारी। भाई इस द्रौपद पे भिखमंगे अब चलता नहीं लपेटरा। और मेल बराबर से होता है यो पागलपन खेटरा। एक राजा को यार कहन का कैसे पड़ गया ढेटरा। तुझे ब्राह्मण करके छोड़ूं हूँ ना, खटका दे समेटरा। एक नहीं दो गऊ मिलेंगी, एक नहीं दो गऊ मिलेंगी, तू रै बण के मांग भिखारी। दुनिया में ना होती देखी काग हंस की यारी, दुनिया में ना होती देखी काग हंस की यारी। कहता है कि एक नहीं दो गऊ मिलेंगी, तू बन के मांग भिखारी। ना तो तेरे बेटे ने जिद की है और ना कोई और बात है। तू ब्राह्मण है, तेरा काम मांगना खाना है, तू कभी अपनी आदत से बाज नहीं आएगा। सज्जनों, आज भरी सभा में अपमान किया जा रहा है। किस तरह दूसरी बात में कहता है और क्या लिखा? अरे और किसी के ना मन की तू अपनी चाहत फिरे करता, ठाई नहीं धरी जावे कुछ ऐसी बात फिरे करता। संभव नहीं असंभव है तू दिन की रात फिरे करता। होके गलिया बैल मेल हाथी के साथ फिरे करता। तिलक लगावा ब्राह्मण है तू, तिलक लगावा ब्राह्मण है तू, मैं राजा छत्रधारी। दुनिया में ना होती देखी काग हंस की यारी, दुनिया में ना होती देखी काग हंस की यारी। क्या बात है? अगर तू ऋषि भारद्वाज का पुत्र ना होता तो इतना कहने पे कि तूने मुझे यार कहा, इतना कहने पे तो तेरी गर्दन तेरे धड़ से अलग कर दी होती। लेकिन मैं ये भी जानता हूं तू एक ब्राह्मण पुत्र है। अब तेरी भलाई इसी में है, वापस चला जा। सज्जनों, सभा भरी में अपने घूंट अंदर पी रहा है वो द्रोण, और द्रौपद के ताने बरकरार चल रहे हैं। किस तरह तीसरी बात में आ लिखा वाला। अरे, अरे पता नहीं जन के हो जावे ऐसी घड़ी आज की, मुझे तेरी नहीं शर्म आवे है सतगुरु भारद्वाज की। गऊ मांगने आ गया पगड़ी तार के शर्म लिहाज की, तेरा बेटा करे दूध की जिद और तड़के करे राज की। क्यों अंधे ना तू तो आवे, क्यों अंधे ना तू तो आवे, मेरी अकल राम ने मारी। नंगा नहाएगा क्या और निचोड़ेगा क्या? तेरी अपनी इज्जत है नहीं और तूने मेरी खो दी। अरे कहाँ राजा भोज, कहाँ गंगू तेली, तेरी औकात कैसे हुई? आखिरी बात में ताना मारते हुए क्या लिखा और कैसे बताया? बहुत अच्छे प्रदीप भाई। अरे इसमें है तौहीन मेरी के, इसमें है तौहीन मेरी के, नंग बिगड़े है तेरा। तन्ने पड़ के यार गऊ मांगी, सर झुक्या शर्म से।